तड़के छे मारे एकादशी, कोई मोटा मोटा रोटला करजो जी। कोई जाडा जाडा रोटला करजो जी। ऊंडा ऊंडा खोबा करने। ऊंडा ऊंडा खोबा करके। घी सूं तो डाबर भरजो जी कोई। घी सूं तो डाबर भरजो जी। तड़के छे मारे एकादशी। थोड़ी जाडी रोटी करजो आज। बटियो बणाओ, पछे थोड़ा खाडा करन बत्तो घी पुरस दो, जिको काले भूख नहीं लागे। दसम रे दिन देखो पहला पाळ बांधे, काले भूख नहीं लागे, इण वास्ते थोड़ी जाडी रोटी करो और खाडा कर ऊंडा ऊंडा खोबा करने घी सूं डाबर भरजो जी। थोड़ो घी ज्यादा पुरस दो, जिको काले भूख नहीं लागे। और फेर कांई कह्यो घरवाळों ने, हुणियो, काले मारे ग्यारस है, दूध मंगाओ, दही जमाओ। दूध मंगाओ, दही जमाओ। गिरी छुआरा लईजो जी। हाँ, गिरी छुआरा लईजो जी। सींगोडां रो सीरो करजो। ओ सींगोडां रो सीरो करजो। नहीं तो दिनड़ो दोरो जी। नहीं तो दिनड़ो दोरो जी। तड़के छे मारे एकादशी। आज थोड़ो दूध बत्तो ले लीजो, दही जमाईजो, काले मारी ग्यारस करियोड़ी है, पछे दिन रा लस्सी पीऊं के। गिरी, छुआरा, दाख, बिदामा, ए तो ग्यारस में कठई अटके ईज कोई। घर में लायोड़ी है कि नहीं? और सिंगोड़ां रो आटो मंगाई लो, काले सिंगोड़ां रे आटा रो थोड़ो हीरो बणाईजो, क्यों काले ग्यारस है। दसम रे दिन देखो एड़ी तैयारियां हुई, नहीं तो सा ग्यारस ने दिन काढणो कोई होरो थोड़ी है। और आज ग्यारस ने सुबह उठता ही कांई बोलिया, आज मने कोई काम मत बोलाईजो, आज मारी ग्यारस करियोड़ी है। केड़ी ग्यारस करी? सेव अनारिया और खुरबाणिया। सेव अनारिया और खुरबाणिया। दाड़म दाख खजूरा जी। दाड़म दाख खजूरा जी। काजू बिदामा किसमिस लईजो। काजू बिदामा किसमिस लईजो। मीठा मीठा मेवा चाखां जी, मैं तो मीठा मीठा मेवा चाखां जी। तड़के छे मारे एकादशी। सेव, अनार, खुरबाणी, दाड़म, दाख, खजूर, ए सब ग्यारस ने चाहिए हो। ए कठई ग्यारस में अटके कोई नहीं। फेर काजू, बिदामा, किसमिस, ए तो मने थोड़ी जेब में दे दो। ग्यारस करियोड़ी है। और फेर दिन में कांई चाहिए? बोर मतीरा और काकड़िया। बोर मतीरा और काकड़िया। थोड़ी भुरट कराओ जी। हाँ, थोड़ी भुरट करावो जी। जी जीमत जीमत संध्या हो गई। जीमत जीमत संध्या हो गई। अब जागण में जावो जी। अब जागण में जावो जी। तड़के छे मारे एकादशी। बोर, मतीरा, काकड़ियां, घोड़ी भूरट। आगे बताओ, बे दिन भी हा, ए सब चीजां नहीं मिलती, जण कीं न कीं तो गुजारो करणो पड़तो। आलू री पापड़ियां तो तळ दो। साबूदाणा तो मैं जीमूं। रोजीना नहीं जीमे, उणसूं बत्तो तो ग्यारस ने जीमियो। और फेर कांई के म्हारे ग्यारस करियोड़ी, आज मैं भूखो हूं। विनोद री बात है, एक भाई डॉक्टर साहब कने गियो। डॉक्टर साहब उणरी नाड़ी देखी, नाड़ी ठीक चाले। पूछ्यो, कांई हुयो भाई? वो भाई केवे, भूख कोनी लागे। डॉक्टर साहब केवे, भूख कोनी लागे? तो सुबह कांई लेवे? सुबह स्नान करिया पछे एक गिलास दूध पीऊं। पछे बो मां बाल भोग बणावे नाश्तो, आलू रो पराठो, खमण, थोड़ो दही ले लूं, पोया ले लूं। पछे वे सूजी रा कांई बणाओ, इडली डोसा, ए तो खमण में चले नी हाथे। पछे भोजन री टाइम कांई लेवो? के डॉक्टर साहब, भूख लागे कोनी, दो सोगरा न एक गंवां री रोटी लेऊं। डॉक्टर साहब, भूख लागे कोनी। पछे दिन रा? के बेटा दुकान हूं आवे न रोटी जीमे, जण मैं ही रोटी जीमने हाथे बैठ जाऊं, डेढ़ होगरो तो एक रोटी दिन रा नीठ भावे। पछे शाम रा? के शाम रा डॉक्टर साहब, भूख लागे कोई नी, करूं कांई? शाम रा वेळू री टाइम डेढ़ होगरो बाजरी रो, दो रोटी गंवां री नीठ भावे। पछे रात रा सोवे जणे एक गिलास दूध पीऊं। तो डॉक्टर साहब बोलिया, तो पछे कांई मने खाई? रोजीना नहीं जीमे, उणसूं बत्तो तो ग्यारस ने जीमे। अब ग्यारस रो मतलब ओ थोड़ी है कि रोटी नहीं खाई तो ओई खाई लूं, ओई खाई लूं। ग्यारस रो मतलब होया करे 10 संग एक करो ग्यारस। पांच ज्ञानेंद्रियां और पांच कर्मेंद्रियां, ए 10 इंद्रियां और एक मन, इण 11 रे ऊपर निग्रह करने रो नाम है एकादशी। दसम ने सुबह जीमे, शाम रा कीं नहीं लेवे। और ग्यारस ने तो कीं लेवणो ही कोई नी। बारस ने सुबह कीं नहीं लेवे, शाम रा पारणो करे, जणे ग्यारस होवे। तो एक बाई बोली, महाराज, तो ग्यारस थाने भोळाई। जिका ग्यारस नहीं करे, उणसूं बे लोग चोखा है जो ग्यारस करे। पर ग्यारस रो मतलब ओ नहीं है कि थे रोटी नहीं जीमी तो दिन भर कीं न कीं खावता रो। शहर में जावे, दुकान माथे लिख्योड़ो सगार के मिर्ची बड़े, बठे ही ऊबज्या। शरीर भी एक मशीन है। देखो, कोई चीज 24 घंटा वेवे तो भाई गर्म हो जावे, जळ जावे। और शरीर भगवान रे दियोड़ो, वो भी एक मशीन ही है। तो 15 दिनों में एक दिन भूखा रहे, शरीर ने थोड़ी राहत मिले, इण वास्ते व्रत इत्यादि है। पर इण रो मतलब ओ नहीं है कि ठूंस ठूंस न खाओ। अब ग्यारस ने आखो दिन जीमिया, पछे जीमत जीमत संध्या हो गई। जीमत जीमत संध्या हो गई। अब जागण में जावो जी। अब जागण में जावो जी। आखो दिन जीमिया। अबे कहवे शाम रा मंदिर में जाय कीर्तन करो जण ग्यारस फळे। जण अब कीर्तन में कुण कुण आया? चंपा बाई चुन्नी बाई आई रे जागण में। चंपा बाई चुन्नी बाई I रे जागण में। रंभा रामी मोती जी। रंभा रामी मोती जी। नारायण ने निवण करी ने। नारायण ने निवण करी ने। ओढ़ गोदड़ो सूती जी। ओढ़ गोदड़ो सूती जी। तड़के क्षेम रे एकादशी। चंपा बाई, चुन्नी बाई, रंभा बाई, रामी बाई, मोती बाई, ए बायां हैंग भेळी होय, देखो जागण में आई है। आखो दिन जीमियोड़ी बैठन कहूं प्रणाम होवे, ऊभी ऊभी भगवान ने हाथ जोड़े। पछे चोखो खूणो देखियो, खूणा में आपरे ओढ़ गूदड़ो न हुई गई। अब धापोड़ों ने नींद ही आवे। अब बायां तो देखो कथा में सत्संग में आई सोईगी। अब अठे जागणिया कुण आया? जागण करण ने आया रे नगर का। जागण करण ने आया रे नगर का। छगन मगन दोनों भाई जी। छगन मगन दोनों भाई जी। ऊंग ऊंग कर रात बिताई। ऊंग ऊंग कर रात बिताई। आय ग्यारस भूंडी जी। आय ग्यारस भूंडी जी। नगर रा दो भाई छगन मगन, ए दोनों ही जागण करने आया। अब हुणनिया तो है गूदड़ा ओढ़न हुता है, बे आपरे ऊंग ऊंगन कीकर ई रात निकाले। अठीने बे बायां रंभा बाई न मोती बाई गूदड़ो ओढ़न हुती ही के, बे ज्यूं ही नींद जागे और हुती हुती के, भूखी हूँ, भूखी हूँ। भूख भूख कर रात बिताई। भूख भूख कर रात बिताई। आय ग्यारस भूंडी जी। आय ग्यारस भूंडी जी। फेर कदे कोई करजो मतना। फेर कदे कोई करजो मतना। नगर फिराई दूं ढूंढी जी। नगर फिरा दो ढूंढी जी। तड़के क्षेम रे एकादशी। ग्यारस करणी दोरी करली, अरे, अरे, अरे। काले आखो दिन भूखा रिया, ग्यारस करणी दोरी करली। फेर कई कवे, अरे सा, ग्यारस कोई करजो मती, दोरी घणी ग्यारस करणी। अब पूछो, कई दोरी है? आखो दिन जीमिया तो ही कवे दोरी। अबे कवे, ग्यारस ने भूखा रिया, बारस ने कीं दान पुण्य करो, कोई ब्राह्मण ने जिमाओ, जणे ग्यारस रो फल मिले। काले खुद नहीं जीमियो, तो आज बारस ने कोई ब्राह्मण ने जिमाओ। जिमावणी तो हड़दा कोई नी, बाई पेटियो तैयार करियो कि कने महाराज मंदिर में रहवे, जण कई करियो, आना भर तो दाल रंधाओ। आना भर तो दाल रंधाओ। आधा पाव को रोटो जी। आधा पाव को रोटो जी। बारस को कोई साधु जिमाओ। बारस को कोई साधु जिमावो। हो तो सुकरत खोटो जी। ओ तो सुखरत खोटो जी, तड़के छे मारे एकादशी। थोड़ीक दाळ रांधी, आधा पाव आटा रो रोटो बणायो। कवे अब दान पुण्य कहूं होवे, ओ सुकृत दोरो घणो। अब बताओ, सुकृत करता भी जीव दोरो होवे। दूजा कामां में तो आदमी, ओ हो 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 हो, कितो कितो खर्च कर देवे। दुनिया में मूछ रहवणी चाहिए, वटे तो लाखों करोड़ों खर्च हो जावे तो चिंता नहीं करे। और सुकृत होतो होवे नी, वटे आदमी दोरो होवे, और क्यों सुकृत होवे? बारस ने हाथ बामण जिमाओ, और क्यों होवे बोलो? कहे नरसीलो विगत बतावे। कहे नरसीलो विगत बतावे। आ छे आद अनादि जी। आ छे आद अनादि जी। केवण की एकादशी कहिए। केवण की एकादशी कहिए। है द्वादशी की दादी जी। है द्वादशी की दादी जी। तड़के छे मारे एकादशी। केवण री है ग्यारस, पर है बारस री दादी। भाई, ग्यारस भी करो तो 10 संग एक करो ग्यारस। पांच ज्ञानेंद्रियां, पांच कर्मेंद्रियां और एक मन, इण 11 रे ऊपर निग्रह करने रो नाम है एकादशी। जिका ग्यारस करे, उण भाई बहनों ने विशेष ध्यान देवणो चाहिए। क्यों आखो दिन कई झूठो मूंडो करो? हाँ, भूखो नहीं रहीजे तो थोड़ो सो फलार कर लो, भूख री ठा नहीं पड़े। भाई, दिन में भूख री ठा नहीं पड़े, इण वास्ते थोड़ो फलार ले लो। पर इण रो मतलब और नहीं है कि आखो दिन ओई खाई लूं, ओई खाई लूं, ओई खाई लूं, जण केड़ी ग्यारस। रोजीना घर में जितो खर्चो नहीं करे, उणसूं बत्तो तो बारस ग्यारस ने खर्चो कर दियो। उण के भाई ग्यारस करी। भूखो नहीं रहीजे तो एक टाइम थोड़ो फलार ले लो, पर आखो दिन मूंडो झूठो नहीं करणो।